जी भैया आई नमस्कार प्रणाम। हम सिंगर अजीत लाल यदुवंशी और बहुत दुख के बात बाकी अब हम सब के बीच भोजपुरी के मशहूर एक्ट्रेस आकांक्षा दुबे अब हम लोग के बीच में नहीं रहे। उनका एक श्रद्धांजलि अर्पित करते हुए एक भाव पेश कर रहा हूँ, तो ये सबको सुनिए और ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो को लाइक, कमेंट, शेयर और हमारे इस चैनल को सब्सक्राइब करें। पूरा भोजपुरी के आना बाना साना सपना भैलन गे बहिनी। पूरा भोजपुरी के आना बाना साना सपना भैलन गे बहिनी। कवन